म ख़बर ॾियूं त पीटीआई जो इस्लामाबाद दां ला, ऐलान लांग मार्च लाहौर जे लिबर्टी चौक रवानो थी वियो अव्हांखे हिकु ॿी अहम ख़बर ॾियूं त फॉरन फंडिंग केस में अम घबराई आहे एफ आई आई सेफिला न्याज़ी आरिफ़ नकवी आमिर महमूद ऐं ॿिया गिरफ़्तारी वारंट जारी थिया आहिनि अपडेट कयूं त फॉरेन फ़ंडिंग केस मेंबराई थी आहे एफ आई आई सेफला आरिफ़ नकवी आमिर महमूद ऐं ॿियनि जा गिरफ़्तारी वारंट जारी करे छॾिया आहिनि अव्हांखे अपडेट कयूं त एफ आई आई पी टी आई अगवान तारिक रहीम हामिद ज़मान ऐं मंज़ूर अहमद जा गिरफ़्तारी वारंट जारी करे छॾिया आहिनि गिरफ़्तारी वारंट फॉरन फंडिंग जे हवाले सां दाख़िल केस में कया विया आहिनि एफ आई जो चवणु आहे एफ आई पी टी आगवाण तारिक रहीम हामिद ज़मान ऐं मंज़ूर अहमद जा गिरफ़्तारी वारंट जारी करे छॾिया आहिनि न्याज़ी आरिफ़ नकवी आमिर महमूद ऐं गिरफ़्तारी वारंट जारी करे छॾिया आहिनि तारिक रहीम हामिद ज़मान ऐं मंज़ूर अहमद जा बि गिरफ़्तारी वारंट जारी कया आहिनि